नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के मणिशंकर। छत्तीसगढ़ी एक ठो नवा फिल्म आथे। जी हाँ संगवारी हो, गुइयां फिल्म आप मन देखे रहे हो, 2024 में आ रहिस हे फिल्म, सुपर डुपर हिट रहिस हे। जी हाँ संगवारी हो, हमार अमलेश नागेश भैरा काका की फिल्म रहिस हे और हेमा शुक्ला रहिस हे। जी हाँ संगवारी, लेकिन दुख के खबर ये है कि ए दरी जो है हेमा शुक्ला ये फिल्म में देखे नहीं मिला है, ओकर जगह दूसरा हीरोइन चेंज हो गए है। और संगवारी हो, ये फिल्म के पहलिया गाना रिलीज हो गए है। गाना जो है तोर बैरी नैना लड़गे। जी हाँ संगवारी हो, पिछले बार आ रहिस हे, गाना आ रहिस हे काने के बाली मा, एक गाना आ रहिस हे, काफ़ी ज़्यादा सुपर रहिस हे। जी हाँ संगवारी, आप मन बहुत ज़्यादा रील बनाए हो, बहुत ज़्यादा वीडियो बनाए हो और बहुत ज़्यादा पसंद करे हो, बहुत ज़्यादा सुने भी हो। और संगवारी हो, जस्ट थोड़कन मॉडिफाइड करे जो है एखर गाना, थोड़कन रीमेक बनाए हे। गाना का टाइटल है तोर बैरी नैना। ये गाना भी संगवारी हो का जबरदस्त है संगवारी, एकदम सुपर डुपर। लेखक जो है गाना के है ओम स्टाइलो जी है। गाना ए दरी जो है बहुत आदिवासी फ्लेवर में है, एकदम जबरदस्त गाना। आप मन सुनहू तो एकदम दिल खुश हो जाए जी। और भाई साहब, फिल्म के जो है एक गीत गाए हवय, ओकर बात करबो संगवारी हो। गीत गाए हे मोनिका वर्मा जी, ये गीत ला गाए हवय और सुनील सोनी गाए हे। आप सब मन बहुत ज़्यादा पसंद करथा ओकर गीत संगीत ला। और संगवारी हो, एन माही फिल्म प्रोडक्शन के बैनर तरे फिल्म गुइयां 2 भी आने वाले है। जी हाँ संगवारी हो, मोहित साहू जी है हमन लेकर आथे। और संगवारी हो, और का कुछ बोलना संगवारी, अभी तक आप मन ये गाना नहीं सुने हो तो जल्दी जाके सुनो। और ये फिल्म के अगोरा कौन कौन ला है भाई, जल्दी से कमेंट करके बताओ। और भाई साहब, गाना ला अगर कहीं आप मन सुनहू ना अभी जाके, तो आउटस्टैंडिंग भाई, का लोकेशन, का बैकग्राउंड म्यूजिक, एकदम भाई आप मन के दिल खुश हो जाए। छत्तीसगढ़ में पहली बार एकदम कुछ नया फ्लेवर, नया अंदाज के साथ आप मन ला गाना सुने ले मिलही। जी हाँ संगवारी हो, तो जल्दी जल्दी जाओ, आप मन सुनो और कमेंट करके बताओ भाई। और छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के पूरा खबर देखे बर ये चैनल ला सब्सक्राइब कर लो, काबर कि हम जब भी नया कुछ खबर आथे ये चैनल के माध्यम से आप मन बर लेकर आत रहिथन। तो बिल्कुल भाई सब्सक्राइब करे ला बिल्कुल मत भूलो, जल्दी सब्सक्राइब करो। फिर मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार।